इस मुंह नै न्यू रखेगी के भी? कर ले ठीक ही। ठीक है, मेरा तो आप न्यूए लाग्गै है। अर एक माँ तै बूझ के देखो, बाळक नै दूर भेजे तो माँ के दिल पे के बीतै है, समझ गए? तो तू कहणा के चाहवै है? मैं राजी सूं के उसनै भेज के नै? न्यू देख, उसकी जिंदगी संवरेगी, ठीक सै। कितै रोड पर कोनी बगा के आया, हॉस्टल में छोड़ के आया हूँ। तो फिर जरूरी है? इतने बढ़िया बढ़िया स्कूल है, याड़े कितै पढ़ लेती। बस, तन्नै तो जरा सी लागै है अक बढ़िया स्कूल है। इन स्कूलां की पढ़ाई भी देखी होगी तन्नै। अर फिर याड़े तू पढ़ण दे सै उसनै, 24 घंटे या चीज खवाई, वा चीज खवाई, ना तो उसकी खाण की लिमिट रहती, ठीक, ना उसकी खेलण की लिमिट रहती। उड़ै खाण की भी लिमिट, खेलण की भी लिमिट अर पढ़ण की भी लिमिट। जिंदगी बण के लिकड़ेगी उसकी उड़ै तै, ठीक सै। मन्नै इसी जिंदगी ना बनवाणी। अर एक साल करवा दो बस, अगले साल तो मैं कती नहीं जाण दूं उसनै हॉस्टल में। दिखै ही ओळो था, एक मार दिया तो सांस भूल जाएगी। मारियो। हाँ। आपनै तो ये काम आवै है बस। गाल में तमाशा दिखाण की जरूरत नहीं सै, ठीक सै। छोड़ आया उसनै इब, इब तै वा उड़ै तै किमे न किमे बण के लिकड़ेगी, समझ गई? छोटी सी छोरी है, उसका क्यूकर जी लागेगा माँ बिना? हाँ, बस तू ख्याल रखै उसका। ये ढाल तेरे तै बढ़िया ढाल ख्याल राख ले, कदे न्यू सोचती हो। माँ तै बढ़िया ख्याल कोई राख सकै के? ना, हैं? ना। न्यू तो दुनिया अपणे बाळकां नै छोड़ दे, फिर किसे के भरोसे? तो दुनिया नै छोड़ रखे हैं, देखे कोनी कितने बाळक छोड़े। रहण दो, जो अमीर घर के ना उनके शौक है ये बस, जो बाळकां नै कर ना सकते, समझ गए? मेरे में इतनी हिम्मत सै अक मैं अपणी बेटी नै पढ़ा लिखा दूं सुथरी ढाल, ठीक सै। अर तन्नै तो गर्व होणा चाहिए अक मैं अपणी छोरी नै किते हॉस्टल में छोड़ के आया हूँ, किते बढ़िया जगह छोड़ के आया हूँ, वा कामयाब होके लिकड़ेगी। पर तू तो मेरे सर पे इसी ढाल चढ़ रही सै अक किते अनाथ आश्रम में बगा आया हूँ उसनै। तो छोटी सी छोरी नै कौन छोड़ा करै? कम तै कम थोड़ी बड्डी हो जाण देते, पाछै करवा देते उसका एडमिशन। छोटी कोनी वा, 6 साल की हो रही है। आई बात समझ में? मेरे ती तो छोटी है। हाँ, तेरे ती तो वा 20-22 साल की हो जाएगी जब भी छोटी रहेगी, पर तेरे समझ में कोनी आवै, तन्नै समझाऊं क्यूकर? ठीक है, मेरी बात तो आपकै समझ में ना आवै, सारी हाण सिर चढ़ के बोले जाओ मेरे। बात सुन ले, साल में 20-22 दिन की छुट्टी आवैगी, ठीक सै, वह बहुत सै। देख लूंगा कितने के लाड लडावैगी। इब की बार छुट्टी आवैगी, मैं जाण ही ना दूं उन्नै। तेरी के हिम्मत, तू ना जाण दे? मारूंगा ऐसे लोथे तेरे। इब तो आपकी चाल पड़ी, इब आगै ना चालण दूं आपकी, समझ गए? क्यों ना चालेगी? अरे इब घरां सुथरी ढाल राख लिए मुंह नै, ठीक सै। अच्छा, मुंह नै भी सुथरी ढाल रखूं? ना, क्यां नै? न्यू गोसा अपणा हांडे जा इसका। सही है मेरा। हाँ। सारे अनार राखी। पाक रहे हैं। के करो बेटा? कुछ ना माँ, न्यू देखूं थी कितने सारे अनार लाग रहे हैं पेड़ पे। अर उस छोरी नै कितने पसंद थे अनार, इब तो वा हॉस्टल में गई, बस न्यू याद आ रही थी उसकी। कोई बात नहीं बेटी, चिंता क्यों करे? हैं, ये के मानै हैं अपणी, छोड़ आए। जी तो मेरा भी ना लागता, उसके बिना सारा घर सूना पड़्या है, खाण ना आवै घर जमा। वाए तो बात है माँ, कोई दूसरा बाळक भी तो कोनी जो उसके सहारै जी लाग जा। वाए लाडो कोडो थी एक घर में, अर वाए थमनै उड़ै भेज दी। बेटी, मैं तो भेज कर राजी कोनी थी, लेकिन वाए बात सै, जब उसके बाप नै भेज दी तो भी जोर तो कोनी चालता ना। न्यू सोचां अक ले भाई किमे न किमे पढ़ लिख के ना, अर किमे न किमे बण के लिकड़ेगी उड़ै तै। वा बात तो सही है माँ, यो ही सोच के करड़ा जी कर रही हूँ मैं तै। ले कुछ बण के लिकड़ेगी हॉस्टल तै। कोई बात नहीं बेटी, उसकी याद याद में इब घर का काम थोड़ी छूटेगा। देखिए घर के बारी कासण सारा काम पड़्या है, अर तू बावली होई अनार का पेड़ नै पकड़ी खड़ी है, वा के भी अनार खाण आवैगी? आवै तो कोनी माँ, बस न्यू जी सा भर रहा था मेरा तै। जब तै उसनै छोड़ के आए हैं ना, मेरा जी कोनी मानता। कोई ना, तू प्रीति तै बूझ ले, उसका सै के किमे। अगर उसका बाळक सा हो जाएगा तो तेरा भी जी लाग जाएगा, ठीक सै, अर उसका भी लाग जाएगा अर मेरा भी लाग जाएगा बेटी। ए माँ, वा बताती तो कोनी, मैं तो घणी ए बार बूझूं उसतै, न्यू ही हंस के टाल दे है बातां नै। अगर तू कहवै ना तो मैं बूझ लूंगी दोबारा। कोई ना, हंसण बोलण की तो उसकी आदत सै, अर दाऊं बूझिए इबकै जोर दे के नै, ठीक सै, अर जोर दे के बूझेगी तो जरूर बतावैगी। ठीक सै माँ। हाँ। राजी राजी बूझ लूंगी मैं, शर्माती होगी चाहे तो वो। हाँ बेबे, ले साल भर हो गया ब्याह नै, इब तो खुशखबरी देण का टेम आ रहा है। और के। हाँ। ठीक सै माँ। कोई ना, जा कर ले काम। चल। माँ, ये भी तोड़ लेती, पाक रहे हैं, देखिए। ए बे कोनी पाके हैं, काचे पड़े हैं। ये पाक जाएंगे तो मैं एक आधा और ल्या दूंगी तन्नै, मैं ल्या दूंगी तन्नै तोड़ के एक आधा। तो एक काम करिए माँ। हाँ, बोल। वा आड़े ना आ सकती तो हॉस्टल में तो भिजवा सकें हम। हाँ, बस या बात ठीक बात सै। काके पीछे ना ये तोड़ के उड़े पैक करके भिजवा देंगे। हाँ। खा लेगी उसे उड़े। खातर तो लगाया था यो अनार का पेड़ इसका बाबा ने। जै म्हारी तो कहूँ मैं। और के। चल माँ फिर। चल, आजा, कर ले काम। प्रीति। हाँ बेबे। के करण लाग रही है? किमे ना, या साड़ी खिंड रही थी, मैंने सोची इसकी तह कर दूँ। चल या तो पाछे कर लिए, तू बैठ। क्यों हो गया? बैठ तो जा। हाँ, बोलो। पहली बात तो ये ले रुपये, तू मांगे थी ना उस दिन। मांगू तो थी, फिर आप नाट गए थे कि पीसे कोन्या। जब ना थे मेरे धोरे, अर मैंने तेरे जेठ पे लिए हैं। अच्छा, ठीक है, लो, मैं अपना सामान ले आऊँगी इससे। हाँ, इब तो सामान ले आई, तेरा जो जी करे। और मैं एक और बात कहूँ थी। हाँ, बोलो। इब तो थारे ब्याह ने एक साल हो गया, और क्रिसा भी हॉस्टल में भेज दी। हाँ। उसके बिना घर देख कितना सूना लागे है। यो तो है बेबे, बुला लो ना उसने उल्टी। जी तो करे है, पर मेरी कोई मानता तो कोनी इस घर में। मैं न्यू कहूँ थी, तू बालक बुलक की के सोची है तने? बालक बेबे हो जाएंगे, पर टाइम तो आन दो। तो प्रीति, टाइम तो भतेरा हो लिया, एक साल हो लिया। बेबे, इब्बे तो म्हारे खेलण खाण के दिन है, घणी उम्र पड़ी है, बाद में हो जाएंगे बालक। खेल कूद तो भतेरे दिन लिए, इब कितना और टाइम चाहिए थारती? ए बेबे, बालक होना तो भगवान का हाथ में, जब होगा, हो जाएगा। मैं मानूं भगवान के हाथ में होवे है, पर कुछ तो अपने हाथ में भी होवे है। तो हम तो पूरी कोशिश करण लाग रहे हैं। ठीक सै, अगर तू कहे तो डॉक्टर के लेकर चलूं तने? ना बेबे, डॉक्टर के क्यों लेके जाओगी, बिना डॉक्टर के हो जाएगा। हाँ, तो बस मन्ने जल्दी सी खुशखबरी दे दे। माँ भी कहो थी आज, न्यू बोली तू पूछ लिए उसते प्रीति तै, के बेरा वा शर्माती ना बताती हो किमे बात होता है। हे बेबे, माँ तो बावली हो रही है। अरे इब्बे के घणा टाइम हो गया, साल भर तो होए हैं ब्याह ने, हो जाएंगे बालक। देख बेबे, मेरा काम था तेरे ती समझाना, और मन्ने दिया समझा। न्यू है बालक के सहारे सारा का टाइम पास हो जा। ठीक सै बेबे, सोचांगे हम इस बारे में। जरूर सोचिए। ठीक। कर ले काम कोई। के करण लाग रहे हो? अरे, हेलमेट का नट खराब हो रहा है। अरे, 70 बै कह रखी है, बीड़ी मत पिया करो, आपने बेरा कोनी मन्ने कितनी एलर्जी है। तन्ने बेरा आदत खराब हो रही सै तेरी। हाँ, तो रोटी खाए पाछे पी लियो सो, थोड़ी गैस गुस खत्म हो जा सै, और के। के बात है, आज क्यां की सीटी लगाने की सलाह हो रही है? फिल्म फिल्म देखने की तो ना हो रही सै, क्यूकर तैयार हो रही? किसकी फिल्म? आपने तो न्यूए लागे है। आपने बेरा है, मेरा पोती बिना जी को लागता ना। फेर वा ए रट पकड़ ली ना तन्ने। अरे पढ़ेगी, अपने पायां पर खड़ी होगी, काल नै अफसर बनेगी, फिर छाती चौड़ी करके हांडांगे दोनों जने। फिर आड़े ना पढ़ा सकां थे? अरे वो स्कूल बढ़िया सै, उसमें जो एडमिशन हो जाए ना, वो अफसर बन के लिकड़े है। वा बात तो ठीक सै जी आपकी, लेकिन मैं अपने कालजे ने कुकर डाटूं, मन्ने तो वा ए दिख्या करती। कुछ पाण खातर कुछ खोणा पड़या करे, या बात तेरे दिमाग में कद आओगी, हैं? सारा बलिदान मेरे पे लियो, ठीक सै। भगवान ने भी एक छोरी दी सै। अरे बेरा है ना, मैं तो न्यू सोचूं एक आधा बालक और हो जाए, तो म्हारा भी टाइम पास हो जाए। भगवान की सुसैन पार्क में जाओ ना घूमने, अर दादा अपने पोते पोतियां ने घुमांदे देखूं सूं, मेरा कालजा कटे जा सै। मैंने कही थी बड़ली बहू ताई, अर बेबे छोटली तै बात करिए दिखा, वा कर लेगी तो भी जी लाग जाएगा। मैं भी छोरे ने समझाता समझाता हार लिया, अक भाई मूण तै प्यारा ब्याज हो है, एक आधा बालक और हो घर ने, तो म्हारा भी जी लाग जाए। अर या बात मैं कहंदी कहंदी थक ली। मैं भी तो न्यूए चाहूँ हूँ, अक भाई इस आंगण में एक किलकारी और गूंजे अर मैं उसके गेल खेलूं। अरे वे न्यू कह देती होंगी। हाँ। खेलण खालण के दिन सैं म्हारे तो, है ना? न्यूए कह, हाँ जी। न्यू ना बालक अपने तगाजे तै हो जा, बराबर के हो जा, काल ने सहारा भी हो सै, हैं? कि मन्ने देख ले ना, परवीन अर हरीश का कितना सहारा हो रहा सै। बराबर की बांह हो जा सै भाई, अर बेटी हो तो बाण बरगी खड़ी हो जा सै। ठीक सै, पहले छोटी उम्र में ब्याह दिया करते, बराबर के भाण भाई लाग्या करते बालक। आजकल बड़े बड़े हो जाए सै बालक, अर फेर वो सोचे सै, फेर वो किते पैदा करें सै। अरे बावली, वो जमाना तो जमाना ही था। आज के टाइम तक ये रह रहा, ना खाना बढ़िया रह रहा है, कुछ भी तो बढ़िया कोन्या। अपना टाइम बढ़िया था जी, है ना? अच्छा, एक बात बता। चालां बाजार में आज? छोड़ो ना जी, आप तो आप सारा दिन न्यूए करी जाओ सो। मेरे धोरै आके तू बैठा रह, मन्ने बेरा सै, किमे ना किमे तो चाहिए तन्ने, है ना? मेरी जूती टूट रही है जी। देख्या, असली बात या थी। हाँ। ना तू, तन्ने टाइम सै मेरे धोरै बैठने का, कदे बतलाने का? टाइम आपके धोरै सै, और किते ना बैठती मैं, मन्ने कौन दिखे सै? रहण दे। बहू सारे दिन काम लागी रह अपने, बेटे सै कोनी आड़े। हैं, पोती सै उसने छोड़ आया, बता मैं के करूं? तेरी सारी बेरा सै मन्ने, जो बाहर न बैठ कर लुगाइयां में चुगली करे सै तू। मान जा के मैं ना धरया। अर मैं किसे की चुगली ना करया करूं जी, घर बीध की बतलाया करूं। रहण दे, इतनी भली ना सै, जाणू हूँ, 25 साल हो लिए ब्याह ने। हाँ, आपने तो सारा बेरा मेरा। चल, बाजार में चल, हाँ। चल। धोती बदल आऊं के? जलेबी भी खवा के ल्याऊंगा तन्ने, बदल ले और के। और? तू तो सुथरी भी सब लागे, कोई दिक्कत ना है। मैं तो जूस पीऊंगी, मैं ना खाऊं जलेबी। ठीक सै, जूस पी लिए। आ जाओ। ले, हेलमेट ले जा। ले चल। देख, इसी आंधी आई है, सारा डंगा खिंडा गई। और या टाइल भी टूट गई। किसकी? सुना के? हाँ। बाजार में जाऊँ मैं। अच्छा, जा आओ फिर। किमे ल्याणा तेरी खातर? ना तो। क्यों? क्यों के, सारी चीज तो है। कुछ स्पेशल चीज भी होया करे। किसी बावली बात करण लाग रहे हो आप? किमे मांगू कोन्या, उससे पहले ल्या के दे दो आप। अरे ल्या तो दूँ हूँ, फिर भी किमे खाण का जी कर रहा हो, मीठा खाणा हो, नमकीन खाणा हो, किमे बता। किमे ना खाणा, इसी गर्मी में किमे खाण का जी करेगा? रसमलाई ल्या दूँ सेली सेली, खाया कर किमे, देख गात का कती जोड़ा होंदा होए। फिर? के टेंशन है तन्ने इसी, बता? टेंशन तो किमे आई थी जब थोड़ी तकड़ी थी, इब जमा डिकड़ा ढाल सूख गई। टेंशन किमे कोन्या, बस के है, काम इतना हो जाए और गर्मी में किसे का खाया पिया ना लगता। मेरे लगन लग रहा। हाँ, आप तो घणे मोटे हो, है ना? फिर भी सही हूँ यार, मैं औरां ने देखे। रहण दो, मेरी की तरियां घणे मोटे कोन्या आप भी। औरां तै घणा बढ़िया हूँ मैं, समझ बात ना। हाँ। आप तो मोटे जेठ जी हैं, देख्या है क्यूकर पाटण नै हो रहे हैं। उसे का तो भय हो रहा है मन्ने, जिबे तो कोण में खड़्या खड़्या आराम आराम तै बतलाऊं। अच्छा, डर लागे उनते? शर्म तो हो गई है, तन्ने बेरा। अच्छा, तो फिर आप जा आओ मार्केट में, और जो सामान लेना आपने ले आइयो। किमे याद भी आ जा ना गेल तै, मैसेज छोड़ दिए तू, नहीं फोन कर लिए। जानी मेरे मैसेज देखो आप टाइम तै। टाइम लागती सब तै, पर मैं तेरे मैसेज चेक करया करूँ, तेरा ही रिप्लाई दूँ हूँ, और किसी से बाद में बात करूँ। और किसी से बात करण कोन्या दूँ मैं, कर तो घणे ल्यो आप। अरे काम की बात कहूँ पागल मैं, फालतू का फोन आया मेरे धोरै आज तक किसी का, बता? ना, वो तो कोनी आया। फिर आपका ना पासवर्ड का तन्ने बेरा रहा मेरा फोन का। अच्छा, तड़के शाम तू ही चार्ज लगाओ, तेरे धोरै रहे है। हाँ, वो तो है ही। फोन न्यू छोड़े रखो हो, जाने किमे है ही कोन्या फोन में। फिर सच में कोन्या किमे। तन्ने बेरा तेरे तै कितना प्यार करूँ मैं। वो तो मन्ने बेरा है। तेरी हर बात मानूं, नहीं मानता तो बता। बात तो सारी मानो। मैं न्यू कह दूँ, यो दही कोन खाणा, टाल कर दोगे? कर दूंगा, ले तू खा ले। ना, ना, खाओ। पागल बात थोड़ी करया करे। आओ, नहीं खाते। मैं न्यू कहूँ, खा लो। हाँ, इब खा लूंगा। चलो, दही खा के और फिर मार्केट में जा आइयो आप। ठीक है, जा आऊँ मैं। ठीक। देख, क्यूकर पागल वाली हरकत करे जांगे। के बात, बहुत ध्यान जमा रहे हो फोन में, क्या आ रहा है ऐसा? ले देख ले, तेरी बेबे के मैसेज आ रहे हैं। मेरी बेबे इतनी फालतू ना है जो तेरे धोरै मैसेज करेगी। तो मैं भी इतना फालतू ना हूँ, तेरी बेबे के मैसेज देखूंगा मैं। अच्छा। पहली बात तो मैं नंबर सेव रखा ए ना करूँ उसका सुगली का। क्यों कहो थे? आप तै तो सुथरी है मेरी बेबे। बस, बस, रहने दे। रहने दे के? बेरा ना थारे घर में तू कितना पैदा होगी। मैं लागती कोन्या। मैं तो सही हूँ, पर अपना पेट देख ले। तो यो पेट भी तेरे आए पाछे होया है। मेरे आए पीछे क्यों होया है? और? ये बात, बालक बुड़क हो गया के मेरे आए पीछे इसमें? जब तू खाने देने बढ़िया बढ़िया पकवान देने लाग रही बना के ने, मोटा भी ना होऊंगा। तीसरे दिन तो हलवा घोटे रहे है। फिर वो सारा हलवा इस पेट के लग गया है, जच्चा है के? तू घणे पॉइंट ना मारया कर, ठीक सै? ना तेरे घर तै घी आता, ठीक है? अच्छा। ना तेरे घर तै चीनी आती, अच्छा। ना और किमे आता। फिर यो किसका घर है? सब म्हारे घर का लागण लाग रहा है। यो किसका घर है? ब्याह के आ रही हूँ तो यो भी मेरा ही घर है। हाँ, तो यो तेरा घर है ना, तो तू ये उलाने दे कोनी। उलाने ना देती, मैं तो मजाक करूँ थी। सीरियस क्यों हो गया आप? तू सारी बातां छोड़ दे, सच में तेरी बेबे के मैसेज आए थे। घर ना आ रही है वा। छूटा मेरा भी पेंडा आप तै। कर लो बात उसते। अरे घर ना आ रही है वा, बुलावे है तने। हाँ, बेबे की बात तै ध्यान आया, मैं भी आप तै इससे बारे में बात करण ती आई थी। इस बात का तो मन्ने बेरा ही था के मन्ने किमे मर्द सै तेरे, जाए इतनी मीठी बोले है। अच्छा, बेरा आपने? तो फिर भेज दो मन्ने घरां। इब तो मेरी बेबे भी आ रही है, उसते भी फेट लूंगी। तो के बात, तेरी बेबे ने आड़े बुला ले, हम सारे फेट लेंगे। अच्छा, आप तो बेबे ते फेट लोगे, मेरी माँ है, भाभी है, भतीजी है, भाई है, उन सब ते फेट आऊंगी मैं। तो गाड़ी करके उन सारे ने बुला ले। मतलब भेजो कोनी? तो जरूरी सै के जाणा? क्यों, अपणे घरां भी ना जाऊं मैं? राम नै ले दे के एक लुगाई दी है ढंग की, उसनै भी सारी हाण घर तै बाहर काढे रहूं, कित्ते जाण की जरूरत ना है, याड़े रह। तो सबकै एक एक बहू है, दो किसकै है? आपके बाबू कै है, अक आपके भाई कै है दो बहू? थोड़ा बोलण का लिहाज ले ले, सुसरा लाग्गै तेरा। अर फिर उनके बारे में वे जाणै, मन्नै के बेरा, आजकल किसे के भीतर का बेरा लाग्गै है? अच्छा, दूसरी होती ना, तो आपके घरां ए बैठी पाती आपकी माँ दूसरी। आजकल घरां कोई कोना रहती। और? तन्नै तो बेरा खुद की ना रहती। आप मन्नै भेजोगे कि ना भेजो म्हारे घरां? बातां ना मत टालो। देख, अपनी तो इच्छा सै कोनी। मेरी इच्छा है, आपकी ना है तो मन्नै तो भेज दो। हाँ, तो मन्नै कितने दिन हो गए? तो कोई बात कोनी, कित्ते जाण की जरूरत कोनी तन्नै, ठीक, आड़े ही रह। अच्छा, मेरी बात सुनो, मैं आती है ना, देसी घी के लाडू बनवा के ले आऊंगी माँ पे। मैं 5 किलो घी ला के दे दूंगा, आड़े घलवा लेंगे मेरी माँ पे। इन खाण की चीजां का गाजर पाक बनवा दूंगी। ना, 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 इन चीजां का लोभ ना देवे। फिर के चाहिए आपने? तो न्यू चली जा, ठीक सै, पर डटणा कोनी। सांझ नै जागी अर तड़के उल्टी आ लिए। देखो, 2 दिन तो रुक के आण दो, मेरा भी जी सही सा हो जाएगा। तेरे जाए पाछे न्यू तो देख ले, बोड़िया एकली क्यूकर दुखी हो जाएगी काम में। अर फिर माँ बाबू। के माँ बाबू? अरे माँ दुखी हो जाएगी काम में। माँ नै कही है मेरे तै, चली जाइए, न्यू बोली एक बार छोरे तै और बूझ लिए। हाँ तो छोरे की तो टाल सै फिर। ना भेजो, मैं न्यू कहूँ उस बैग नै बाहर बगा के मारूंगी मैं, दो सूट घाल लूंगी कहोगे तो। देख, नाराज होण की तो जरूरत सै कोनी, ये ठीक करया था मैं मजाक। अर हो लिए तैयार, छोड़ आऊंगा। आज? इबे छोड़ आऊं? ईब ना चल, काल चली जाऊंगी, ठीक है? हाँ, तो पहले उसनै बोड़िया नै बता दिए, ठीक सै, कदे वा भी किते उनका टूर बना रही हो। ना, मैं आप बता दूंगी उसतै, वा किते ना जा। अरे माँ तै बूझ लिए, कदे न्यू कह। जब मैंने कह दी, माँ ने तो हाँ कर रखी है, के रह गया? मेरे हाथ का प्रेस कर दिए, ठीक सै, वो बोड़िया तै तो कहा नहीं जा। फिर मैं ना जाती, आपके काम पूरे ना होवे। नौकरानी ला रखी हूँ के इस घर में? कि मैं कोन ला रखी, मैं तो अपने आप कर लूँगा, जा। काम बताए जाओगे, नू ना आप करवा दोगे गैल लाग के इसके। वो हलवा ले आइए बनवा के, और लाडू। गोबर खा लो। बाबू, क्यों बीड़ियां पाछै पड़्या रै? 5 किलो तमाकू ल्याया हूँ, प्योर शहद का हाथ तै कुट्योड़ा। छोड़ दे इन बीड़ियां नै, घणी पी जा है। होक्का पी लिया कर इसतै बढ़िया। तन्नै बेरा सै ना, होक्के की आदत इसतै भी खराब सै। कितै ना मिल्या तो फिर वो जी दुखी पावैगा। आजकल जगह जगह बैठकां में होक्के धरे रहे हैं, जुआन बालक भी पियो, आजकल तो सब पीण लागे होक्का नै। सै तो होक्का भी माड़ा, देख, मैं आच्छा नहीं बतांदा, पर इन बीड़ियां तै न्यू अलग जमानो मान ले, तू तो मिनट भी कोनी पकड़ण देंदा। रोज के तीन बंडल हैं तेरे। वो कानू अपनी माँ पै जा रहा सै भाई, वा भी नुए टोक के जा सै। तो के बात, अच्छा ना लगता मैं? बीड़ी पींदा तो मन्नै जमा भी अच्छा ना लगदा बाबू। बेटा, अच्छा तू भी ना लाग्या करता। जब पैदा होया ना, ली तेरे मान था, जी तै इसा करया था, अक इन्नै कितै अनाथ आश्रम में दे आऊं। क्यों खामखा बकवास करै बाबू? उम्र का काला बतावै था। तन्नै खूब दाऊं VCR चला, छठी मनाई और मर्द फिल्म चलाई, इतने में होया जी। वो तो तेरी माँ के कहे तै करया था भाई मन्नै, वा है ना मानी। तो खुश तो तू भी था माड़ा मोटा। अरे ठीक सै। ना खुश था तो मेरा काका गोद लिया था कृष्ण, उसतै क्यों नहीं दिया? बता। ना तो उनकै भैंस बंध रही थी उस टाइम पे, अर ना कोई संभालणिया था, ज्यातै ना दिया। तम के रागड़ लेके बैठ गए बाबू बेटा? इन्हें समझा के रखा करी क्या इधर 24 घंटे वाली बात। ठीक सै भाई प्रवीण, मेरी तो तन्नै ओळी ए लाग गई। जब तन्नै न्यू लागे सै तो हुक्का भर के ल्यांदा, बीड़ी बुझाणे तै पहले। ज्ञान, ज्ञान दवा ले इस धोरै। ले। कदे आज ताई आग बनाई हो, कदे हुक्का भर के ल्याया हो? तेरी सुण ले बाबू, काल हुक्का कढ़वाया, आज गज मार के ना जमा नया ताजा कर दूंगा हुक्का नै। देख लूंगा वो। रुक रहा थोड़ा वो, हाँ। चिलम के छह टूक हो रहे थे, चिलम भी लिया है? अरे चिलम लिया जाके कुम्हार कै तै मैं। मन्नै तो के लेणा था बाबू, वो राखी का भाई ट्रैक्टर लेण की कह है, तो उसमें कम पड़ै है रुपये, तो कहवै था 50 एक हजार का सहारा ला दियो। पूरा वफादार जमाई है भाई, 50,000 रुपया तो दे ले, 5,000 रुपया बराबर मान रहा बाबू। घणी टिकली करण की जरूरत ना सै। अरे रिश्तेदार की जरूरत पड़ रही सै, ये हम ना साथ देंगे तो और कौन देगा भाई उन्हें? रिश्तेदार तो देख ले किसा सै, 70 आया भी में समय 21 है, ट्रैक्टर स्टेपनी बेचा सबसे पहले। अरे बस तू रहण दे, घणे पॉइंट ना मारै। न्यू देख ले, उस छोरी का हॉस्टल में दाखला करवा के आई नै, जब 30,000 का सहारा उसने भी लाया था। अरे क्या में लाया था सहारा? वो तेरी सासू ने जोड़ जाड़ के धर रखे थे। किसे ने धर रखे हो? तो फिर? दिए तो थे। वो तो वो पछली साल आया था, हैं? देखा तने उजाड़ कर गया। ओ भाई। 2 तोले की मेरी घड़ी ठा के ने, आज ती बिना घड़ी का हांडू हूँ। लड़ने की जरूरत ना सै भाई। भाई, कल रुपये कढवा कर दे आइए उसने, ठीक सै? ना देख ले बाबू, ना राजी सै तो फिर कळ्या करेगा। ना, मैं जमा राजी, बाकी नू अपना पड़दा हरा के चेक चूक ले लिए, लिखत पढ़त करवा ली, और तो किमे बात नहीं। हाँ। व्यवहार तो बाप बेटा का हुआ है। कोरे कागज पर साइन करवा ली उसके। एक बात तो सै बेटा, जितना फिल्म वाला कोर्स करवा दो ना, भगवान की सूं तू तो कई एक्टर ने फेल करे। तो बाबू, मैं राह लगदी बात करूँ, खामखा की बात ना करता। जमाना देख कौन सा आ रहा है, पीसे देंदे रिश्तेदार घुर्राण लाग जाए। कोई कोना घुर्रावे, ये पांच आंगली दिखे, सारी बराबर थोड़ी होया करे, हैं? बराबर भाई। बाकी नू बंद होए पाछे तो बराबर भी हो जाए, पीसे जांदे आदमी मुट्ठी बंद हो यार, बंदे हो यार बाबू, ये देख। तू जा काम कर ले, मन्ने बात करनी है। बालक वाली बुद्धि। अरे मैं तन्ने कहूँ सुन, मौसी की टुम्मा पे गोल्ड लोन करवा दे। मैं नू प्रवीण तेरी सूं। जब तन्ने उसमें इतने ऐब बता ए दिए, तो तन्ने के लागे है उसने टूम छोड़ दी होंगी? बात तो ठीक है भाई, टूम तो कोन छोड़ी, पाँव खोपड़ ने और ट्रैक्टर ना दुआवे। मैं तन्ने कहूँ, बांबलिया राजवीर धोरे भेज दे, नाई का काम सीख लेगा, थोड़े पूंजी का थोड़ा काम और बड़ी आमदनी। तू तेरे काम पर ध्यान दे ले, ठीक सै? घणा ज्ञान ना दिया कर। टाल रहने दे भाई, अच्छी लागे तो करवा दिए। ओ भाई, इन बातां ने तो रहने दे। वा छोरी तो इन्ने हॉस्टल में करवा दी, और बालक इबे बनाते कोन्या। तो मैं नू चाहूँ बेटा, देख, म्हारा भी चाहना कई, हमने भी कोई चाहिए जिनके गैल खेल लिया हम, हैं? बाबू, मेरे गैल ये ढाल की बात ना करया कर, मेरे ऊपर ना गेरया इसी जिम्मेवारी। अरे, बतेरे दिन हो लिए ब्याह ने। माँ बाप जी होनी बता, में बालक सां, वो रहने दे बतेरे दिन। खामखा की बात, तीसरा तू आड़े ही बात ले आऊंगा बेमतलब। मेरी बात के कोई सुन के राजी हो ही घर में, सारे ने बावला लागू हूँ मैं ते। सुना है के? हाँ जी। एक बात बता। बोलो। कै एक दिन तू दूर दूर भाजेगी नू मेरे तै? दूर दूर कित भाजू हूँ, थारे धोरे ही तो रहूँ हूँ। धोरे रह के दूर है तू मेरे तै। मेरा इस बात में कोई समझ में ना आ रही, थम न्यू बता दो के कहना चाहो। किते उठण बैठण जोगा कोनी रह रहा मैं। कै साल हो गए ब्याह ने, सारे यार दोस्त टोके हैं, काके ताऊ टोके हैं, कद हमने चाचा ताऊ बनाओगा, कद दादा बनाओगा। कह ना कै साल हो गए, 1-1.5 साल सारी हुई है। अर इब्बे अपने खेलन खान के दिन है। कोई ना समझता इस बात ने, तन्ने लागे है। मन्ने तो ऐसा फील हो रहा तुम कुआरा आए हूँ इब ती। और तो छोड़ तू, आज तो बाबू ने भी इसी बात कह दी, बस पूछे ना। के कह दिया बाबू ने भी? कहना के था, कह दिया कि हमने भी पोता पोती चाहिए किमे आंगन में बालक खेलण ने। तो बाबू तो समझाओ ने, बालक होना अपना हाथ में कोनी, भगवान का हाथ में है। फालतू की बात ना करे तू। एक बात बताओ, मैं ही फालतू बात करूँ के? जवाब देना आपका हाथ में है, मैं भी तो जवाब दे हूँ, आप दे दो। इसा के जवाब देवा तू? मन्ने ही बता दे, मैं भी जवाब दे दूंगा फिर ओए। तो मेरे धोरे तो जवाब आप हो ही। हाँ, असली बात तो या है, हांड फिर के मेरा सुसरा बात मेरे पै आणी, सारी खोट और कमी मेरे में कढ़वाइए तू। के बात, मैं आपका नाम भी नहीं ले सकती? पहले तो न्यू कहा करते कि मैं घणा ही प्यार करूँ, बस यो ही प्यार था थारा। अरे तो प्यार में इसी इसी कुर्बानी कुण दिया करे, कुण वादे लिया करे जो तने ले रखे से? मैं लिया करूँ, अर मन्ने ना बेरा, जवाब देना आपका हाथ में है। क्यूकर समझाओगे घर क्यां ने, आप समझाओगे, मेरे तो बात मत करियो दोबारा इस मैटर में। तू पागल हो रही? अरे सुन, अरे सुन, समझा दे, समझा। तू रुस्या ना कर, समझा दूंगा, ठीक है? ज्यूकर तू कहोगे ना, नुए चालूंगा। अरे मैंने आप ते के कह रखा, मेरा हाथ मत लगाया करो, फिर क्यां तै लगाया करो हो? अरे कद तेरे ये बरत बरत, कद तेरा के पूरा होगा ये सोहन शास्त्र, मेरे तो समझ में बात नहीं आ रही। कोई ना, समझ में अपना आप आ जाएगी। आज जब टाइम आओगा ना, सारी सच्चाई बताई जाएगी। सच्चाई? हाँ, इन वरतां की। ठीक। ठीक। चल। माँ, हाँ। क्यां में लाग रही है? आए तेरे ती नू कही थी, चूल्हे की राख काढ दिए बेटी। और मैं आटा भे के दे देगी तो बैठी बैठी चूल्हे पर रोटी सेक दूंगी। ए माँ, मैं चून भेण लाग गई थी, काढ दूंगी अभी। हाँ, कोई बात न, ले आ तो मन्ने काढ दी और वो तासला ले आइए, उसका मैं घाल दूंगी या। ठीक से माँ, मौसम भी बदल गया, देख बादल हो रहे हैं, गैस पे बना लूंगी मैं रोटी आज तो। कोई ना, ले तेरा जी करा तो तू गैस पे बना देना, बैठी बैठी सेक भी दूँ। हाँ बेटी, किमे बात कोन थी। ठीक से माँ, देख लेंगे, बारिश ना आई तो याड़े बना लेंगे चूल्हे पे। हाँ। मैं नू कहूँ थी माँ। हाँ बेटा, बोल। देख, हमने राजी राजी भी पूछ ली प्रीति तै, सारी ढाल समझा ली, कुछ ना कुछ तो बात लागे माँ मने। आप ही बालक की कहा ना बेबे, जा मारी थोड़ा सा बोझ सा मान रही है, जा मारी उदास से वा। ना माँ, कुछ तो गड़बड़ है। तन्ने दिखता नी, वा सहमी सहमी सी रह जा है। कुछ ना कुछ तो बात लकोवे है वा। तन्ने और किमे बात लागे सै? हाँ माँ। देख बेटी, राजी मन्ने कह ली, समझा ली, तन्ने समझा ली, हैं, अर तेरे बापू ने बातें बातें कह ली, ठीक सै, लेकिन वा नू ना माने बेटी, एक प्लान बनावांगे, ठीक सै। इब उसने मैं दूंगी लबड़ धक्के, मतलब इब उसने सुनाऊंगी। तू प्रीति ने सुनाओगी? हाँ। फिर उसते के होगा? उसते बेटी किमे तो समझ में आओगी, राजी तो समझ में आंदी कोनी। अर तन्ने न्यू बेरा है, सवा साल ब्याह ने होण ने आ रह्या सै, हैं, उसने न्यू आप तै कोनी दिखे, अक घर में टाबर की जरूरत सै। वा बात तो सही है माँ, देख लिए कदे काल ने वो हरीश भी कुछ कहण लाग जा फिर तेरे तै। अर बेटी, आमती हो ज्या तो हो ज्या सै, अर पाछा तो पाछा ए सै, हरीश के कहेगा, अर इसने मैं आप समझा दूंगी, ठीक है? ठीक सै। हाँ, तू मन्ने इतनी सोच्या कर, अर किमे खा पी लिया कर टेम पे, देख जमा सूख गई। ए माँ, खाऊं तो बतेरा हूँ, पर लागता ही कोनी मेरा तै, मन्ने तो टेंशन इतनी रह जा है। हाँ, तो तू उसकी टेंशन घणी ले रही सै, आपकी कम ले रही सै। ठीक सै, पर तू पता काढ़ माँ, के बात है, के ना है। ना, मैं जरूर तै जरूर बेरा पाड़ूंगी, अर जरूर कहूंगी उसने, दाब दे के कहूंगी बेबे, जिद्दे तो बेरा लागेगा। ठीक सै माँ। हाँ, इसी के वा होगी, किसे की कोनी मानने। माननेगी क्यों ना माँ, इसी ना लागती वा, मान जागी। चल, मौसम खराब सै, तै गैस पे पो लिए रोटी। के करे है? माँ, झाड़ू काढण लाग रही हूँ। तेरे बाप दादा नू झाड़ू काढ्या करे। देखिए, सारा कूड़ा तो तू गेल्यां छोड़ गया, आगे के करेगी? माँ, हवा आवे थी और मैंने सोचा वो कुटला उसी साइड बाड़ दूंगी। हाँ, बहुत आंधी चल रही है तेरी ओड़ की तो। तो माँ, हवा तो आवे है। इसने सूर है ना माँ, क्यां का कूड़ा एक साइड करया करे, दोनों साइड करया करे। लखण देख ले इसके, जमा ए उसी हो रही है। एक भी काम ढंग तै ना करती, ना तो बर्तन साफ धोती, ना झाड़ू ढंग तै काढ़ती, ना लत्ते धोती, के करे है या? बेबे, काम तो करूँ हूँ, न्यू क्यां तै बोले आज तू? फिर साफ सुथरा तो ना करती, के फायदा उस काम का? अर के करके छोड़ेगी, न्यू बता दे। के हो गया माँ, मन्ने इब के कर दिया? तेरे ती मैंने 70 बै कह रखी है, वो काम तो तेरे पे हुंदा कोनी, ठीक है? कदे बर्तन रगड़े है, कदे बुहारी काढ़े है, कदे कासण मांजे, कदे छोरे कानी भी देख लिया करे। तो माँ, देखण ने उनका सारा काम करूँ हूँ। के करे है तू? सारे दिन तेरी नींद पूरी कोनी हो, तै मैं करण जोगी कोन्या, ठीक है? माँ, काम तो करूँ। बोले सै, बुलाऊं तने, घणी बोलेगी। ना, बस इसने सिंगरना सिंगरना आवे है, सोधी क्यां की है कोनी। मन्ने हजार बै तेरे ती नू कह रखी है, काम हम दोनों करांगे, तेरा काम सै ना, तू वो करया करे। तो माँ, नू बता दे, मेरा काम के है, मैं वो कर लूंगी। मन्ने पोता पोती चाहिए है, और वो तन्ने करके देने पड़ेंगे। और इतनी अनपढ़ तू भी ना, तू भी सारी समझ में के कहना चाहवे, के ना करे। तो बेबे, बालक मेरे कहने तै थोड़ी हो जाएंगे, थम समझते क्यों कोनी इस बात ने? और किसके कहने? जबान लड़ान ने तो रहन दे, काम करया कर, ठीक है? जो कही है ना, वो करना सीख ले। आगी बात समझ में? और आइंदा पाछा शिकायत का मौका दिया ना, फिर मेरे तै बुरी ना जान लिए कोई भी। आगी बात समझ में? ठीक है? बात तो थारी सारी मान लूंगी, फिर या कौन सी रट लगा ली आज थमने कि अरे तो मन्ने सवा साल हो गया तेरे ती कहते आणी, मुंह फूकते फूकते, फूकते फूकते, तेरे नहीं समझ में आंदी किम्मे भी। तो माँ, मेरे चाहे तै थोड़ी बालक हो जाएंगे, वो तो मालिक चाहोगा जदे होगा। मैं भी तो चाहूँ हूँ माँ बन जाऊँ, लेकिन मेरे हाथ में थोड़ी है। ए, अगर तू चाहती ना तो इब ती बालक हो जाता, चाहे तो म्हारा मुंह माथा फूक दे, डॉक्टर के तो ले जावे है। थम थारे अपनी कर लो। के बेरा, ये मान जा बेटा। माँ, अगर माननी होती तो पहले ही ना मान जाती या। ये बेटी समझ में आ जाए, दो चार झापड़ पड़ लिए, के बेरा अकल ठिकाणा आ जाए। ठीक सै माँ, तू अपनी आली भी करके देख ले। के करूं बेबे, मन्ने तो सारे बाजे बजा लिए। चल तू ही। दिमाग खराब हो जा है नू, मैं के इसका मार के राजी हूँ। जिस दिन इनके सामने मेरी सच्चाई आओगी ना, उस दिन ये मन्ने घर तै काढ देंगे। अर जो मेरा पति मेरे ते इतना प्यार करे, वो उतनी नफरत करण लाग जाएगा। और सारी गलती मेरी माँ की है कि मेरे बाप तै बताई कोनी मेरी सच्चाई के है। सुणै के? हाँ जी। क्यों रोण लाग रही है तू, के बात सै? कित रोण लाग रही हूँ? आप न्यू लगा आपने, बस माँ की याद आ रही थी। तू जो ये गोल गोल बात घुमावे ना, ये बहाने बनावे है। पागल कोनी मैं, भाभी ने मेरे ती सारी बात बता दी। के मजबूरी तेरी, के बात सै, के राज है, के बताणा चाहो तू मन्ने बता खोल के ना। किमे भी तो बात कोन्या, आपने न्यूए लागे है। अर जै कोई बात होंदी तो मैं बता देंदी आप ते। किमे न किमे तो बात सै। अपणा कोनी मानदी के तू मन्ने? अरे तेरा आदमी हूँ, तेरी हर बात मन्ने मानी आज ती, तेरा कहण पुगाया है। इसा के खोट, के गलती हो रही है जो तू मतलब कूण पकड़ पकड़ के रोंदी हांडे है? के पूछोगे? जब मेरी सच्चाई आपके सामने आ गई ना, तो आप मन्ने घर तै काढ दोगे। मैं यो घर छोड़ के जाणा ना चाहूँ। तो क्यों काढ दूंगा पागल? मन्ने आज ती कोनी काढी तू, क्यां तै काढ दूंगा? काढण खातर ल्याया था तन्ने इस घर में मैं? जब आपने मेरी सच्चाई बेरा लागेगी ना, तब जितना प्यार करो ना, उतनी ही नफरत करोगे आप मेरे तै। किस सच्चाई की बात करण लाग रही है तू? के तेरे मन में है, साफ साफ खोल के बता दो बात मन्ने। सुणन की हिम्मत रखो तम। आज ती नहीं सुणी तेरी। तो मैं एक लड़की कोन्या। मतलब? मतलब कि मैं एक किन्नर हूँ। अर इसी मारी मैं आपने कहूँ कि आप मेरे तै दूर रहो, मेरे परहेज हैं। नहीं, कौन लुगाई ना चाहती कि वो अपणा आदमी गेल हांसे बोले, उसके बालक होवे। मैं भी चाहूँ, पर भगवान ने मेरे ते यो सुख दे ना राख्या। गलती तो मेरी माँ की है, जो आप लोगां तै बताई कोन्या। अच्छा, तो यो एक कारण था जो आज ती तेरे मैं दूर दूर राख्या हूँ तेरे ते। कदे बरतां का बहाना लेके ने, कदे गोली दवाई परहेजां का बहाना लेके ने। क्यों लुकोई तन्ने आज लग या बात मेरे ते? आज भी तो बताई ने, या बात पहले ही बता सके थी। बता सको थी, लेकिन मन्ने डर लागे था कि कदे आप मन्ने घर तै काढ दो, और कोई बात कोनी थी। फिर आज तो लिकड़ गया होगा तेरा डर, हैं? कोई बात कोनी, रो ना, आ जा तू। भाई, मन्ने अर तेरी माँ ने फैसला करया सै, अक हरिद्वार जावां हां 5-7 दिन। हरीश? बाबू। के हो गया रे? के बात है रे? आज के बाद कोई भी बालक की नहीं कहेगा इसने, इसका चाहे बालक हो चाहे ना हो। या के बात कहण लाग रहा तू? माँ, ठीक कहूँ मैं। क्यों भाई, म्हारे भी तो अरमान हैं, म्हारे भी तो सपने हैं। बाबू, थम अपणी जगह सही हो, थारे अरमान हैं, सपने हैं, पर कुछ मर्जी भगवान की भी होया करे। भगवान की मर्जी के आगे किसे की ना चाल्या करे। कहना के चाहवै भाई? इसके बालकपण में पेट पर चोट लाग्योड़ी है और इसके बालक ना हो सकते कदे भी। अरे, न्यू क्यूकर बोले है? अरे, तेरे माँ बाप की फूटगी थी, उन्ने बताणी नी थी अक म्हारी छोरी माँ नी बण सकदी अर उसके चोट लाग्योड़ी है? म्हारे छोरे के जमा फोड़ दिए। जब हमने पहले बेरा होता तो हम रिश्ता नहीं करते। ये बेरा लग गया ना माँ। के बेरा लग गया? इसकी क्या गलती है फिर? झूठ इसने ना बोली, इसके माँ बाप ने बोली है, तो उसकी सजा इसने क्यों देंगे हम? ओ बेटा, ना तो तेरी उम्र लिकड़ी सै, ना और किमे। मैं तै न्यू कहूँ, इसने दे के तलाक और तेरा दूसरा ब्याह करवा द्यां। ना बाबू, के कहण लाग रहे हो आप? इसकी के गलती है? पर प्रीति एक बार बता देती म्हारे आगे कि न्यू बात है। अर मैं कितने दिन तक तन्ने रोण लाग रही, तन्ने एक बार भी नहीं बताई मेरे ताई। माँ, इसने डर था कि थम इसने घर तै काढ दोगे और इस परिवार ने खोणा नहीं चाहती। ये भी इसके मन में न्यूए है कि मैं इस घर तै नहीं जाऊं। के कमी छोड़ी इसने थारी सेवा करण में? कदे बोहड़ के जवाब ना दिया किसे बात का। बात इसी सै बेटा, घर तै तो इन्हें जाणा पड़ेगा। मैं तो इसने घर में रहण ना दूं। बाबू, एकली कोनी जावै फिर इस घर तै या, मैं भी जाऊंगा। अरे, हाँ। किसी बात करण लग रहा तू? अरे, इसके मारे तू अपने माँ बाप ने छोड़ देगा? या भी तो मेरी खातर आपके माँ बाप ने छोड़ के आ रही है, मैं नहीं छोड़ सकता। अरे फिर के गलत कहवै बाबू? ठीक सै भाई। घर की खुशियां खातर एक बालक जरूरी हो है के? और फिर देश में भतेरे अनाथ आश्रम हैं बाबू, ले आवांगे कोई बालक, घर में खुशी आणी चाहिए, न्यून तो आ जाएगी, वो भी तो किसी का बालक सै। अनाथ आश्रम में तो क्यों ल्याओगे? मैं रही अर मन्ने ऑपरेशन थोड़ी ना कराया है, मैं देऊंगी अपना बालक पैदा करके इसने। मेरी छोटी भाण है या। ए बेटी, तेरे जिसी बेटी राम सब ने दे। देख के सुथरी बात कही है मेरी बेटी ने, निहाल कर दिए तने। माँ, खुश रह, इसने कालजे के ना लावे। खुश रह। कालजे के उसने ला। आजा।